जी हाँ दोस्तों, आप सुन रहे हैं धर्मेंद्र दीवाना और पूनम गुप्ता जी को। चुलिया से चुअता पसीनवा हो हमरे, चुलिया से चुअता पसीनवा हो हमरे, तनिका डोलाई दे तो बेनिया हो मोर राजा राजा राजा। रानी बाटल मिरिंडा के लेला हो मुँह में ढारा, रानी बाटल मिरिंडा के लेला हो मुँह में ढारा। भीगे चोली के समान बानी बड़ा परेशान सैया, आई के कूलर चलाई ना हो, देह भइल बटे गरम, देरी करना ये बलम तनी कोनो उपैया लगाई ना हो। रानी दू घूटा मुँह में पहले डालानू हो, ठंडा जाई शरीरिया बात मानानू हो। ओढ़ी के चदरिया बुताई के ढेबरिया, लूटल जाई संग वे लहरिया हो मोरे राजा राजा राजा। हो रानी बाटल मिरिंडा के लेला हो मुँह में ढारा, हो रानी बाटल मिरिंडा के लेला हो मुँह में ढारा। बात पूछने के बानी कर तानी मने मानी सैया, गोदिया में हमें के उठाई ना हो, लेके सरसों के तेल होई राती वाला खेल काहे हमरो करे जाको हो कावतानी। गोरी काहे पहाड़ा तू पढ़ावेलू हो, बाटे सूतल सामान के जागावेलू हो। कहतानी पूनम में अपने दिलवा के बतिया, कहतानी पूनम में अपने दिलवा के बतिया, धर्मेंद्र सुरेंद्र मोर संगतिया हो मोर राजा राजा राजा। गोरी